बहिनी, देख ना, रांधे बर कहात हंव, रांधे नइ जांव कहात हवय। देख ना अम्मा, कहात हंव कि चटनी ल बना डालथंव अम्मा कहिके, त नइ बनाए देथे दाई, अपने मन के करत रहिथे। काबर नइ बनाए देथस तोर बहू ला? एक ठो चटनी के बात तो करत हवय, तेनो म ते नइ रांधन दस दाई। रोज देखथंव बिचारी तोरे मन के रांधत रहिथे। बहिनी ला जब भी देखथंव मोरे चुगली करत रहिथे, एला अउ कुछु नइ मिले समझे, मोरे चुगली बस ला करत रहिथे। देख ना अम्मा, कहे हंव जा रांध डार दाई, त तोर कना बोल दिस आके कि मोला नइ रांधे देथे। कइसे बात करथे ए ह एकदम से। नइ कहत रहे अम्मा चटनी मत बना कहिके, भांटा ला तल दे कहत रहे। कतना झूठ बोलथस दाई अपन सहेली मन के सामने म तैं ह। मोर नइ चलही त काखर चलही बता तो, मैं तोर सास हंव कि तैं